आरएसएस के तुलना नक्सली मन संग करे जाए वाले सीएम भूपेश बघेल के बयान ऊपर साध्वी प्रज्ञा करिस पलटवार। कहिस, देश हे आरएसएस के कारण सुरक्षित, बघेल ला झांक के देखना चाही अपन घर, लगातार होवत हे धर्मांतरण। छत्तीसगढ़ पहुंचे केंद्रीय कोयला मंत्री मानिस के कोयला उपलब्धता म होए रहिस कमी, फेर अब स्थिति हे बेहतर। पोस्ट कोविड के बाद बाढ़ गए हे कोयला के मांग। हसदेव अरण्य बचाए के मांग ल लेके करीब 400 किलोमीटर के यात्रा करके रायपुर पहुंचे आदिवासी मन संग टीएस सिंहदेव करिस मुलाकात। आदिवासी मन के साथ देत हुए कहिस, कोयला खदान हे पर्यावरण बर घातक, क्षेत्र म नो गो एरिया के अवधारणा ल करना चाही अमल। भानुप्रतापपुर के इतिहास म जुड़िस एक नवा अध्याय। अब रेलवे के नक्शा म आइस भानुप्रतापपुर के नाव। पहली बार सीमेंट लेके पहुंचिस मालगाड़ी। रेलवे के पहुंच होए ले क्षेत्र म रोजगार के अवसर म होही विस्तार। 10वीं अउ 12वीं के परीक्षा फॉर्म भरे बर छात्र मन ल मिलिस एक अउ मौका। फॉर्म भरे के तिथि म एक बार फेर करे गइस वृद्धि। छात्र मन अब 20 अगस्त तक भर सकही परीक्षा फॉर्म। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म महिला चोर गिरोह ल पकड़े म पुलिस ल मिले हे सफलता। महिला मन रेकी करे के बाद चोरी के वारदात ल देवत रहिस अंजाम। चोर गिरोह के छह महिला सदस्य होइन गिरफ्तार। कवर्धा कांड ले व्यथित पूर्व सीएम रमन सिंह अपन जन्मदिन मनाए ले करिस मना। अपन निर्दोष कार्यकर्ता मन के जेल अंदर होए के कारण कार्यक्रम नइ मनाए के लिहिस फैसला। कवर्धा म उपजे विवाद के बीच महिला मन जताए कांग्रेस ऊपर भरोसा। महिला मन मंत्री अकबर के आघू करिन कांग्रेस म प्रवेश। महिला मन कहिस, कांग्रेस के रीति नीति ऊपर हे पूरा विश्वास। अउ नशा के सौदागर मन बर छत्तीसगढ़ बन गए हे आसान परिवहन के साधन। उड़ीसा ले छत्तीसगढ़ होत हुए अन्य प्रदेश मन म करे जात हे गांजा के तस्करी। प्रदेश सीमा म तैनाती के बाद भी बेधड़क होवत हे गांजा के तस्करी। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।